अभी के बड़का खबर आथे भिलाई ले। भिलाई के नंदौरी गांव के सेवा सहकारी बैंक म लूट होहे, लाखों के लूट होहे। आरोपी मन गार्ड के हत्या करके लाखों के लूट के वारदात ला अंजाम देहे हे। बता दिन, भिलाई ले अभी के बड़का खबर, जिहां नंदौरी गांव के सेवा सहकारी बैंक म लाखों के लूट होहे। लुटेरा मन गार्ड हरिशंकर के हत्या करके लाखों रुपए लूट ले गए हे। मामला म तीन संदिग्ध ला पुलिस ह गिरफ्तार करके पूछताछ करत हे। तो अभी के बड़का खबर भिलाई ले, जिहां सेवा सहकारी बैंक के गार्ड के हत्या करके लुटेरा मन लाखों रुपए लूट के फरार हो गए हे। बता दें, मामला म तीन संदिग्ध पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। पूछताछ अभी भी जारी हे पुलिस मन के। एक गार्ड हरिशंकर शर्मा के मुड़ी म घातक हथियार से वार करके ओकर हत्या करके लाखों रुपए लूट के ले गए हे आरोपी मन। बता दिन, भिलाई के नंदौरी गांव के एक घटना, जिहां जिला सहकारी बैंक म लाखों रुपए लूट के आरोपी मन फरार हो गए हे। मामला म पुलिस ह तीन संदिग्ध ल हिरासत म लेके पूछताछ करत हे। तो बता दिन, अभी के बड़का खबर भिलाई के नंदौरी ले, जिहां सेवा सहकारी बैंक म लूट के वारदात होए हे, जेमा गार्ड हरिशंकर शर्मा के हत्या कर दे हे लुटेरा मन अउ लाखों रुपए लूट के फरार हो गए हे।